न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। छत्तीसगढ़ म लगातार देखे बर मिलत हे कोरोना के कहर। पाछू 24 घंटा म मिलिस 48 नवा केस। प्रदेश म एक्टिव मरीज के संख्या होइस 190। बिलासपुर म एक मरीज के मौत। रायपुर म सबले जादा 55 एक्टिव केस। रामानुजगंज कांग्रेस विधायक बृहस्पत सिंह भीड़ के बीच बैंक कर्मचारी के कॉलर पकड़ के जड़िस तमाचा। नाराज कर्मचारी शुरू करिन हड़ताल। बृहस्पत सिंह के खिलाफ कार्रवाई के करत हे मांग। मामला म बीजेपी ह गृह मंत्री ले विधायक बृहस्पत सिंह से इस्तीफा के करिस मांग। आप पार्टी के प्रदेश अध्यक्ष कोमल हुपेंडी ह सरकार ऊपर जमके साधिस निशाना। कहिस, माफिया मन ल खत्म करे के बजाय नेता खुद करत हे अवैध परिवहन। कसडोल विधायक द्वारा अधिकारी के साथ करे गए दुर्व्यवहार ले आम जन हे आश्चर्यचकित। कवर्धा म होए होम थिएटर ब्लास्ट मामला म होइस कई बड़का खुलासा। दुल्हन से प्रेम प्रसंग के चलत आरोपी ह दूल्हा के घर म रख के गए रहिस बारूद वाला होम थिएटर। बालाघाट के ग्राम छपला निवासी आरोपी सरजू मरकाम ल पुलिस करिस गिरफ्तार। बालोद कुरूद थाना क्षेत्र के बोरित कला गांव म अवैध संबंध ल लेके विवाद होए म पति ह पत्नी के साड़ी ले गला दबा के उतारिस मौत के घाट। पुलिस ह हत्यारा पति सुरेश ढीमर ल गिरफ्तार कर भेजिस जेल। कोरबा के सीतामढ़ी राम मंदिर कना मॉर्निंग वॉक म निकले दादा पोता ल रौंदिस ट्रैक्टर, दूनों के होइस दर्दनाक मौत। लोगन चक्का जाम कर रेती अउ माटी के अवैध उत्खनन अउ परिवहन ऊपर रोक लगाए के उठाइस मांग। महासमुंद सिंघोड़ा पुलिस ह कार्टून भरे ट्रक ले 20 लाख रुपया के 1 क्विंटल गांजा करिस जब्त। ओडिशा से गांजा के बड़का खेप ट्रक म लेके महासमुंद होवत जावत रहिस महाराष्ट्र। पंजाब लुधियाना निवासी आरोपी अमरनाथ मालवे गिरफ्तार। नारायणपुर बेनूर थाना क्षेत्र म नेतानार के पानी गांव म नक्सली मन एक बार फेर मचाइस उत्पात। फॉरेस्ट के प्लांटेशन एरिया म बाउंड्री पौधा मन ल करिस तबाह, साथ ही पर्चा फेंक वनकर्मी ल जान से मारे के दिहिस धमकी। आज भी प्रदेश के कुछ स्थान म हो सकत हे हल्का बारिश। मौसम विभाग ह अंधड़ चले अउ वज्रपात के जताइस संभावना। द्रोणिका के प्रभाव के कारण प्रदेश म बारिश के बनत हे माहौल। दुर्ग जिला पंचायत अध्यक्ष शालिनी यादव के होइस निधन। हार्ट अटैक आए ले रायपुर के निजी अस्पताल म चलत रहिस इलाज। स्थिति बेहद गंभीर होए म ग्रीन कॉरिडोर बना के राजधानी के रामकृष्ण हॉस्पिटल करे गे रहिस रवाना। निधन म मुख्यमंत्री बघेल समेत कई नेता मन जताइस शोक। कांकेर भानुप्रतापपुर थाना क्षेत्र म अज्ञात पिकअप के चपेट म आइस बाइक सवार युवक, एक के होइस मौत। गंभीर रूप से घायल दूसर युवक ल रायपुर करे गइस रेफर। ग्राम साल्हे ले शादी कार्यक्रम ले वापस लौटत रहिन दूनों युवक। राजधानी रायपुर के मौदहापारा थाना क्षेत्र म खुद ल डीएसपी के बेटा बता के दिन दहाड़े गुंडागर्दी करत एक युवक के वीडियो आइस आघू। बाइक चालक अपन आप ल डीएसपी चंद्र प्रकाश तिवारी के लड़का बता के गाली गलौज करत ऑटो ऊपर फेंकिस बड़े-बड़े पथरा। कांग्रेस के वरिष्ठ नेता सत्यनारायण शर्मा के राहुल गांधी ल राष्ट्रपुत्र बताए जाए के बाद अब कांग्रेस विधायक अमितेश शुक्ला ह बताइस नवा महात्मा गांधी। फेसबुक अउ ट्विटर म करे पोस्ट म राहुल गांधी के समर्थन म चलाए जावत हैशटैग अभियान के साथ अपन वीडियो संदेश पोस्ट करत राहुल गांधी ल बताइस नवा महात्मा गांधी। दक्षिण पूर्व रेलवे के खड़गपुर रेल मंडल म खेमासुली रेलवे स्टेशन म रेल रोको आंदोलन के चलत छत्तीसगढ़ से होके चलइया दू दर्जन ले जादा ट्रेन होइस प्रभावित। उहें, रेलवे ह कुछ ट्रेन मन के बदलिस रास्ता अउ कई ट्रेन करे गइस रद्द। मुख्यमंत्री भूपेश बघेल के नान घोटाला ल लेके दिए बयान ऊपर पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह करिस पलटवार। कहिस, कइसे मुख्यमंत्री हे, जेला राज्य म चलत ईडी के जांच के घलो नइ रहय जानकारी। खुद ही नान मामला म प्रधानमंत्री ल पत्र लिख के ईडी ले जांच करे के करे रहिस मांग। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।